पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। ओम नमो जगदम्बे माता की जय। शंकर भगवान की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू की जय। गुरुदेव रामकृष्ण महाराज की जय। है प्रार्थना गुरुदेव से, यह स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमात्मय व्यवहार हो। नाम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। गुरुदेव आशीष दो, जो सोचने का फर्ज है, जो सोचने का फर्ज है। सद्गुरुनाथ महाराज की जय। सगुण। हाव, हाव, पप्पू। हाव। वो चराचर में वास केला चेतन शक्ति ध्यान। ध्यान किदे। हे प्रभु। वाह। जब जब होते धर्म पे हानि, बाणासुर महाभिमानी। तब तब धरे प्रभु विविध शरीरा। हे सेवा भाया। शाबाश। तू हमारे करता नंगारा वजाय, थाळी वजाय, झांझ वजायो। ई वाजा वजायो। करताणी। वा, गोरमाटीन छंद लागू रे। लगायो। वा। याचसाठी केला होता टास। शेवटचा दिवस गोड व्हावा। आपणे बापूरो आज शेवटेरो। हाव। करताणी। हाव। ओन केदने। वाह। अरे उनसे तो उनकी यादें अच्छी। वाह। जो आने से शर्माती नहीं। वो आए थे मगर चले गए। बापू आत आये तो चलगो। वो आती तो जाती नहीं। दूर यादे में आपण आपण सारी। वाह। गरगो सगासेण बेटेचा। हाव। करताणी आज जेरो कार्य छ। वाह। असे हमारे कनीराम धावजी जाधव बापू, ए बापून जायेन आज आपणे माईती 13-14 दन वेगे। वाह। सद्गुरु सेवाभाया याडी मर्यामा ओनूर चरणी अरदास प्रार्थना करू छू। हाव। ये दिव्य शुद्ध बुद्ध आत्मान तमारे चरणी रखाड। आणि बापू जायती ओनूर जे जाधव परिवार जे दक पडो छ। ई पचायेर परमात्मा सेवाभाया शक्ती द। शक्ती द। हाव। तो आज निमंत्रित करेवाळे हमारे आदरणीय मांगीलाल भाऊ कनीराम जाधव। बळीराम कनीराम जाधव, सतीश कनीराम जाधव आणि हमेन हमारा भाई आदरणीय विजू भाऊ आडे जे हमेन विशेष आमंत्रित किदो सतीश भाऊ आणि वो करताणी ओनुरो स्वागत करू छू की वो ए गामे माई बलाय आता हमेन आणि ए बापूर सेवा करेर हमेन संधी दिने, संधी दिने। सदगुरु मारो सेवालाल। सारी जगे मा वेरो गजर, सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर। सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर, सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर। सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर। अंगाडी खेते ते भ्या, सात समुद्र पर मलान छेनी। सेवा भाया छे गोरमाटीन देव छेनी। परंतु ओ दन देखो, हमारो संदीप भ्या कॅनडा ती अमेरिका ती वो तो भोग लगारन फोटो मोकरो। केहेर तात्पर्य एक आसो लाल, अरे करती है फरियाद ये धरती कई हजारों साल। वाह। जब पैदा होता है सेवालाल। वाह। ई धरती और आतुर करती ती सेवा भाया। हावनी। करताणी परसराम बापू लेख लखो। वाह। सेवालाल लीलामृत माई। हाव। जग दुनिया मा दिटो वीर मा। बडे बडे सरदार। अरे सेवालाले ती मोटो दिसेनी। ये धरतरी रे पार। ये धरती रे पेट, ये परतरी रे पेट। जो कोई नर ओर भक्ति करिया सागर लंगायु थेट। करताणी। हा। सदगुरु मारो सेवालाल। सारी जगे मा वेरो गजर। सदगुरु मारो सेवालाल। सारी जगे मा वेरो गजर। आने वाले जाताणी देखत। ए भिया। आने वाले जाताणी सांभळत। हा, हा, हा। ओरे आंखी मा पडदो पडो छा। बोला, बोला। ओरे नेणू मा पडदो पडो छा। ओरा मारे निहार। सदगुरु मारो सेवालाल। सारी जगे मा वेरो गजर। सदगुरु मारो सेवालाल। सारी जगे मा वेरो गजर। पिताणी हेट पडत। हा, हा। पिताणी ऊपर पडत। बोला, बोला, हा, हा। आप पिवानी मवडारो रस। हावा, हावा। आप पिवानी अंगुरेरो रस। ए छोरा। लालेरो नाम रस। सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर। सदगुरु मारो सेवालाल, सारी जगे मा वेरो गजर। लोक पिताणी हेट पडछ। हम पिताणी ऊपर चढाछा। हम पिवानी मवडारो रस। हम पिवानी अंगुरेरो रस। सेवालालेरो नाम रस छ। हावनी। अरे पीनी है तो प्याली सेवालाल वाली पी। वाह, वाह, वाह। अरे कौन तुझे रोकता है, सुबह शाम पी। अरे वो जाम क्या पिए? शाम पिए सुबह उतर जाए। सेवालाल का रस पिले, तेरी जिंदगी सवर जाए। करताणी जे बेटे छे एकला थोडा सेवा भायारो गजर करा, जेणेकरून बापून भी वाटा मारे इटोली तांडे माई गजर चालू। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। गोरमाटीन भजन गान। बरोबर, ओन चाव धुमाळीन आपण हाकाल रेचा संगीत। हा। एक दन आणो ज्ञानी, एका दन जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। एक दन आणो सेवा, एक दन जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। ए भिया, आता एक दन आणो सेवा, एक दन जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। एक दन जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। ए पाता पाता वेरो भिया। हा, हा। वा, वा। तीना गुणेर सोना कारा लगान। बोला, बोला। ए मटी दिया सोना मारी मा जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। एक दन जाणो रे, सोबत जायेल जाणो रे। हाव, हाव। करतानी चिंतन किदे साधु संत। हाव। एक दन आणो ज्ञानी, एक दन जाणो रे। सोबत काई ले जाणो। काई ले जावाळा। वा, वा। याद कर सिकंदर के हौसले तो आली थे। जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे। अब ना वो हलाकू है और ना उसके साथी है। वाह, वाह। चंगो चुंगो कोरस है ना वो बाराती है। अरे तमा हमा कन तो 2 एकर, 3 एकर, 5 एकर, 10 एकर है भ्या। अरे पण जे धरती जित्याळो सिकंदर राजा। राजा। जन वरो वैद्य वरो नाडी तपासच। कला बापू थोरकत जायचं, याडीन भेटेन घर भेटेन जायचं। जाणूच लागत। 12 दन लागत कला तू जर एक कुणसी ओ टाइम हत्तीर घोडा दळ र, घोडा दळ र। के बी गो कला तो तोन 12 दन लागरे, ताकन छेई कला। आठच दन छेनी। पच कला ई म तो अतरा सारी लोकुन मारतानी धन कमायो। वा। सारी धरती जीत नाको। वा। पच मारो जीवनेर सफल काई, काई छेई कला। काई छेनी। करतानी ओ तीन वात विचार दिनो। हाव। ओरे प्रधानेन बलाय, ओरे सारी मंत्री मंडळेन बलाय आणि केदनो कला म जना तेती जावाळ छु। हाव नी। काही दनेर बाद जायवाळ छु तो कला ये तीन वात करजो। हा। ज्ञानव्या म्हणजे खांदो दिये कला तो ये जे मार सोबत डॉक्टर फररे ते, वैद्य, ये खांदो दिये कला। खांदो दिये। कहा तो इनुर भरोसे म कुदरो तो। हाव नी। हा? जे वो आपो सारी जगेम डान्सर करन जे गाजो तो भ्या, वरो विचार करेर वात छ, वन दने मै तीन वणा तपासन बाटी देते। 150 वर्ष जगेर बाहेर। वा। डान्स करेवाळ काई नाम रख। मायकल जॅक्सन बरोबर भ्यारो। पण हनु वर घरे माई जको MD न MS doctor, DNB वे डॉक्टर र भ्या। हाव। पाणी देवाळो स्पेशल डॉक्टर। हाव नी। लाख कोनी कोटी रुपया तो पगार ल। पण मन 150 वर्ष गे। जमो कोनी, जमो कोनी। पचा दुसरो कला म जतेन मन ले जावाळ छ कला, जे पेटीम ले जावाळ छ, दोई हात मार खाली रखाडो। हाव। का खाली रखाडो कला ई पेटी, मुस्लिम समाजन पेटीम बंदिश ले जाव तो दोई हात खाली। हाव। का तो म धरती बात काई लाय कोनी, काई ले जावा कोनी। हाव। उ प्रेमेर वात तो दुसर वेगी, पण तम जेर करता कमारे छो। हा। ये भौतिक सुखे करता जे हमार मानिक भ्या कला, हमार कुणाल भ्या केदनो। अरे आज आपणो याडी बापेर मानरे कोनी, भाई भाईर मानरे कोनी, मानरे कोनी। भेनेर मानरे कोनी, समाजेर मानरे कोनी। हा। काई केते ते रे समाजे मै? हा। अरे भेणी भेणी वीच। नेकी बदी सराणेन छ। पाडे सरीक पडाव चलगे। वा। काळ माता, वेळ माता, एक एक मणी परोती जारीच। एक एक पडते जारेच। ई बापू रुपेरो मणी आपणे माईती चल चलेगो। काळ। हा। ई ध्यान रखाडो, एक एक क्षण तमेन मोजरोच। वा। जेन तम देव केरे छो। वा। अरे तम तमारती दूर छो तो तमार देव तमारे कन छ। शाबाश। तमारे श्वासे श्वासे बेटो तोरो चिंतन करो, चिंतन। करे रो। एक दन आणो ज्ञानी, एक दन जाणो रे। हा, शंकर पवार। हा। पोखरनी तांडा, ये हमारे बापू सामुती 21 रुपया। सद्गुरुनाथ महाराज की जय। नक्कन दे दो निकल। गुलाब हरलाल राठोडे, हमारे बापू सामुती 21 रुपया। पोखरनी। पोखरनी तांडो, धन्यवाद। करतानी के छ? हाव। आपण से जे बेटे छा। हाव। आपण से एके वातेन चमका छा, वोन कच मरण। मरण। ये जीवनेर पाच रहस्य केदो, आपण जे बेटे छा ध्यान रखाडो। हाव, केदनी। संत मंडळी केमेले, परंतु पुन्हा तमेन रिव्हिजन करू। तमारो जन्म, तमार याडी बाप, हाव। ये तमार मार किरी हातेम छे। छेनी। पहिलो रहस्य छ। वा। तमार तांडो, तमार याडी बाप, तमार नातेवाईक, तमार संचिती ती मळमेस। वा। येर काही डाऊट करो मत। हाव। येम तम काही चेंज कर सकोनी। करतूच वायनी। पच पहिलो छ तमारो जन्म। वा। दुसरो छ तमारो धन, जेन कच लक्ष्मी कच अंगाडी आपणे समाज दे राजा महाराजा तो इतिहास म बादेर दुसरे फेरीम क्या आपण। हाव। परंतु मधे माई जको पेटेन बाटी छे, डिले कपडा छी, रेन घर छी। वा। आज हमारे धनधान्य संपन्न वेगे। वा। हमार ज्ञानू भाई केत हमार तीन तीन वात कूलरेम हमार बोडीने सट पडी छ। सट। केरो तात्पर्य आज को तमारे गहू अंगाडी म बारीक हेतून खायेन मळते ते कोनी, तांडेम गहू देखेन कोनी मळतो। हाव। आभ्या धनेरिया खारेच, धनेरिया। खारे। पहिलो छ जन्म ई कती केनी मालम छेनी, रहस्य छ, दुसरो छ लक्ष्मी। लक्ष्मी। एक रहस्य छ, तिसरो रहस्य छ निसर्ग। निसर्ग। कत पाणी येन जारो छ, कत बरफ पडरो छ, कती सुको पडरो छ, कती काई छेनी। ई निसर्ग छ। ई एक निसर्ग, ई एक जीवने मारो तम हमार सेरे जीवने रहस्य रच। रहस्य छ। चौथो रच मंत्र आणि पाचवो छ जेरे करता आपण बेटे मरण। मरण। करतानी साने गुरुजी कच। हा। करले शृंगार चतुर अलबेली। तुझे साजन के घर जाना है। अरे नहाले धोले सजले प्यारे। तुझे साजन के घर जाना है। पच तू होटो जावाळ छी, जावाळ छी। आचो काम कर। हा। काई के? सावडेर दन एखादी माटी समागो तो आपणे लोक काई के, कत गोतो रे? सावडेन। कोनी? मटी करे। मटी करे। म्हणजे आपण मटी छा। हावा। पच मटी खायेन, मटी रेन, तोन एक दन मटीम जाणू पड, मटीम जाणू पड। मटी केरी कमारे ना। खुदरो जी ज्ञानी मना। एक दन असो आय ज्ञानी। माटी खुंदूनी तो। एक दन तोना माटी बघाले। लकडी केरी लोहारे ना। कहा बांधो जी ज्ञानी मना। एक दन असो आय ज्ञानी, म बी बांधूनी तोना। तमारी एवढी राखेर कार्यक्रम रेते सावडेरो। हा। एक दन तारी राख। मटी केरी कंबारेन का खुंदरोची ज्ञानी मना। वा। एक दन असो आय तोन मटीम जाणू पडिया। म बी खुंदियूनी। हा? हा। लकडा वो लोहारे घिसलडान केरो तो तू मन आवाम नाकीची, दन भर जको कोलिया बणायची, राख बणायची, बेटा, एक दन तारो राखेरो कार्यक्रम। ठोकीची वो मा। पच? हा वा। सुतळी वो विणकरेन केरी छ। हा, बांधरोची। दन भर विणू करीची बेटा, एक दन तोन बी बांध्यान चार जणा तोन वठान वठान ले जाय। आणि वठान ले जाय दुसरे कोनी, तारे घरे, तारे घरे। घरे। पच माली नावा देख के कलिया करे पुकार। अरे फूल फूल चुन लिए। कल हमारी बार। माळी चल्यारो छ। हाव। आणि कळी फुलेर गळेम पडान रोरी छ। देखनी। जन फुल कच, बाई तोन काई वेगो? काई वेगो? कहा रोरीची? अरु देख कला माळी चल्यारो छ। हाते कैची लारो छ। वलडा ल्यारो छ कला। हाव। आज कला तमेन फुले फुलेन ले जाय। सवार हमेन कळी कळीन ले जाय। माली नाव देख के कलिया करे पुकार। वाह। अरे फूल फूल चुन ले। कल हमारी बार, होती वच का कमी करो। कमी करो। हाव। करतानी, हाव। ये आपण चिंतन करा, चिंतन। एका दाना जाया छोडा। ए धरती माय पामाळे समाय, पामाळे समाय। माणिक भ्या चाललेर कान बी तार चाल मली। हा वा। आणि ज्ञानू भ्यार घोळणो देखता हमार छिच्या पर घोळरे ज्ञानू भ्या। काई हरकत छेनी। समाजे माई जे जे आछी वात तू देन चावच। वा। आप तेलंगणाती, कर्नाटकेती कतीती फोन आ जाच, गुरुजी मन तार भजन भ्या म खळडन देतो, काई फरक पडे? काई फरक पडेनी। तम यूट्यूब पे विनोद गुरुजी जर देखे, स्तोत्र, सेवा भायार स्तोत्र, मंत्र, आरती, पूजा, पाठ, भाषण, गिषण, जे चायजे देनी। सारीच। कारण एक काळेरो केतोय नी भ्या केळ। वा, करा शिक। करतानी करा वळण एक दन जाया, छोडन सजन भिया। ई पुन्हा मळेनी जीवन। धरती पाये पामणे समान। पामणे समान रे। अब हम डिगर्या विजू भ्या जको पाणी मेल दिनो। हा। बाईन केरो चा मेल, लगे ताट वाढ दिनो, आठ जणा स्वयंपाक बणा मेलो। हा। गुरुजी खाव कला आणि वाटेन केरो गुरुजी काई काई करे, मला फक्त पोळी न दाळ कर। हा, ओर शिवाय जमेच नी। काई चायनी म कला हमेन, अन फक्त तमारो प्रेम चावच रे। वा। तमारो घर चायनी, तमारी इस्टेट चायनी, तमार काई छे। काही चायनी। कतरा दूरेती डिगर्या रेछा, ई फक्त प्रेमे कारण। माणिक भ्या पाचवो दन छ मारो ऑपरेशन वेर। म चिठ्ठी लगा तो, पण म वाटेवान चिठ्ठी काढूचू। आणि म विजू भ्यान कला मार जमेनी भ्या, म कला गोळी गलगल जरा तब्येत बरोबर छेनी। गुरुजी कला 12 महिनाती तू कला म बोलावचू तार लार काम आज करतानी। एक दन जाये। करतानी सदर हमार भाई संतोष शंकर आडे, सरपंच नाईक नगर तांडा व पुणे जिल्हा सचिव गोरसेना, इनु कमुते 101 रुपया। काशीनाथ भियार चरित्रे भजन बोल भ्या जरा दुसरे फेरीन, हा? दुसरे फेरीन बोलूचू। उनु सामुते 101। सद्गुरुनाथ महाराज की जय। तीन चले गो बापू पामण। नजरा फेरान देखी चारी वडी। बापेरी कुडी। बोला, बोला। भारी दुःख वेरो माने मारे, मातारी। किम चले गो बापू पामणो वेना। तार बेटी रोवच रे ढावलेमा। हमार तिन्ही भाई मांगीलाल भ्या, बळीराम भ्या, सतीश भ्या ध्यान कररेच। ध्यान कररेच। परंतु दुःख हमारे भेनेन व्यो। हाव। भाई सोबत भेनेन अफाट दुःख। शाबास। आणि एक ध्यान सज्जन केदूच, आपण बी बेटीरे बाप छा। हाव नी। बेटी अतरी माया आणि बेटी अतरा याडी बापेर दुःख जगेम केनी। केनी छेनी। करतानी। हा। किम चले गो बापू पामणो। ए नजरा फेराना देखी चारी वडी। आहा। मायरो धनी मारा बापा नाही। आहा। माने, माने, माने। नजर फेरना देखी चारी वडी। वा। सारी सगासेण गणगोत नातेवाईक दखारेच। पण बापू दखारो कोनी। पछ, हाव। हमारे रंजनाबाई ज्ञानेश्वर आडे हमारी भेनेन दुःख वारोच। हाव। करतानी 12 दन वेगे बापू, तोन कुणसे तांडेम तार आसन छ। वा। रिसा जातो। हाव। मनान लिया ते। मनान लिया ते। हाव। पिळो, पिळो, पिळो। चालेल तुझं। हाव। चिठ्ठी ना कोई संदेश जाने हो कौन सा देश। जहाँ तुम चले गए। जहाँ तुम चले गए। एक आह भरी होगी। हमने न सुनी होगी। जाते जाते तुमने आवाज तो दी होगी। हर वक्त यही है गम। उस वक्त कहाँ थे हम, जहाँ तुम चले गए। जहाँ तुम चले गए। हे बापू, एखादी कंप्लेंट वेजाती पोलीस स्टेशने, मार बापू रेतो। छडान लियाते। हम छडान ल्याते। हा। परंतु आज तू कत छी वत चिठ्ठी जायनी, संदेश जायनी, काई जायनी। हा। कारण बापू तारो ध्यान आरो छ, ध्यान। चले गो बापू पाम। हे बा, बारक्यापणेती। नानक्यापणेती। तम जके भुके रे। हमेन बाटी बाटी खराय। खराय। हाव। करतानी भ्या फक्त एक कडीर भजन। फरमात चारी धाम घर करता ते काम याडी बापेरी सेवा करू। फरमात चारी धाम। घरेम करला छे काम, याडी बापेरी सेवा करू, मळ जाये धाम। श्रावण बाळ कावड बळान काशी नाले जावा ज्ञानी, काशी नाले जावा ज्ञानी, काशी नाले जावा। हे याडी बापेरे सेवा पाई प्राण चालो जावा, ओरो प्राण चालो जावा, ओरो प्राण चालो जावा। श्रावण फरो चारी धाम, जगे मेरो ओरो नाम। याडी बापेरी सेवा करू, मळ जाये धाम, याडी बापेरी सेवा करू, मळ जाये धाम। जे इतिहासेम गाजे, श्रावण बाळ, रोहिदास बाळ, हाव। पुंडलिक, जेन पंढरपूर केरे छा। वा। जर आज सेवाभायार नाम गाजरो हेतु फक्त सेवा कारण करतानी वा, वा, वा। वी सेवा जगद्गुरु सेवाभाया चरणी अर्पण करू छु। पुनश्च आपरे बापूरे चरणी भावपूर्वक श्रद्धांजली, पुष्पांजली, आदरांजली अर्पण करू छु। आणि बापू जायती जे जाधव परिवार दक पडो, दक पचार शक्ती जगद्गुरु सेवाभाया प्रदान कर। करतानी वाजाज बाजो रे दयाळु दरवाना। बाजो रे भाया, भाया भीमारो हीरा। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय सेवालाल।